और राउर काम हमरा के करे के पड़ी। का जी सब काम हमरा के करे के पड़ी? जी। पापा मम्मी मम्मी पापा। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज बहुत ही अजब गजब ट्रेलर के रिव्यू लेके आयल बानी, जोना में अंजना सिंह, आनंद ओझा, मनोज सिंह टाइगर, नीलम और भी अनेकों कलाकार बारे बात करत बानी हम फिल्म अजब घर की गजब कहानी, जोना के ट्रेलर आ चुकल बा एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। मंजूर ठाकुर जी एक डायरेक्टर बारे और जैसन की फिल्म के नाम बा ओइसनो एकर ट्रेलर में सीन दर्शावल गलो। बहुत ही मजेदार ट्रेलर लागल हमें, कैसे कि कुछ नया कॉन्सेप्ट में तैयार कर गया बा। आप लोगन के देख के बहुत ही ज्यादा मजा आई। का स्टोरी आप लोगन के समझा देता नहीं शॉर्ट में। ई स्टोरी बा एगो पति पत्नी के, जोन पति बा वो ऑफिस और घर के काम से तंग रहना, ऑफिस में जाके बॉस के चिक चिक और घर में आके पत्नी के चिक चिक, और जोन पत्नी बा वो घर के सारा काम कर करके दुखी बारी कि सास के कोनो सामान दा, ससुर के दा, लड़का सबके दा, आदमी के दा सारा काम कर करके उथकल बड़ी। तो दोनों आदमी ये सोचला कि सारा काम हम करेनी और हमारे पति चाहे हमारे पत्नी जोन बा वो काम ना करेली, बैठ के आराम करेली। पत्नी घर में आराम करेली, पति ऑफिस में आराम करेला। लेकिन असली मामला देखेला तब मिलेला जब दोनों आदमी मंदिर में जाला और भोले बाबा के सामने ई अरदास करेला कि हमार दुख काश हमार पति समझ पात, और पति ई अरदास करेला कि हमारे जोन काम बा काश हमरा जगह पर रह के हमारे पत्नी भी देख पास। तब भोले बाबा एक दूसरा के आत्मा चेंज करते हुए, यानी कि पति की आत्मा गई पत्नी में, पत्नी की आत्मा गई पति के शरीर में, और ओकरा बाद सारा शेड्यूल ही चेंज हो जाला। और उन पति वाला शरीर बा में पत्नी की आत्मा रहेला तो ओके सारा ऑफिस के काम करे के पड़ेला, और जोन पत्नी वाला शरीर बा में पति की आत्मा रहेला तो ओके सारा घर परिवार वाला काम करे के पड़ेला। तब जाके ई दोनों के समझ आवेला कि काम होला मेहनत और कितना काम हमारे पति पत्नी करेले। तो बहुत ही मजेदार तरीका से मंजूर ठाकुर जी इस चीज के दिखौले बारे। ये फिल्म में आप लोगन के भी देख के मजा आई, हमें बहुत ही मजा आया ट्रेलर देख के। आप लोग भी जाके देखी और कमेंट में जरूर बताएं कि आप लोगन के ये ट्रेलर कैसा लागल, और हमारे रिव्यू पसंद आया तो वीडियो को लाइक करके शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।